विश्वकर्मा पूजा एगो ऐसन पर्व है के जहाँ छोटका से छोटका शिल्पकार कारीगर मन भगवान विश्वकर्मा कर पर्व मनाइना। हिंदू धर्म कर अनुसार बतल जायला कि भगवान ब्रह्मा कर बेटा विश्वकर्मा ये पूरा ब्रह्मांड कर निर्माण करे और सृष्टिकर्ता कर पहला शिल्पकार है के। ओहेले आज कर ये विश्वकर्मा पूजा कर दिन में कारीगर, फर्नीचर बनाए वाला आदमी मन, हर प्रकार कर मशीन और कारखाना से जुड़ल हर आदमी मन भगवान विश्वकर्मा कर उपासना करके विभिन्न प्रकार कर उपकरण, मशीन से जुड़ल हर सामान मन के पूजा करे ना। आज 18/9/2023 के बानरहाट ब्लॉक अंतर्गत न्यू डुअर्स चाय बागान कर डुअर्स ट्रक पार्किंग थीन विश्वकर्मा पूजा बड़े ही धूमधाम से मनल गेलक। पंडित कर द्वारा पूजा पाठ से ई कार्यक्रम का शुरुआत करल गेलक। साथ ही स्थानीय आदमी का कहना है कि हमर यह डुअर्स ट्रक पार्किंग ठिन हमरे मन लगभग 4 साल से विश्वकर्मा पूजा बड़े ही धूमधाम से मनाइला और आशा करिल कि आने वाला दिनों में भी ये विश्वकर्मा पूजा की और भी धूमधाम से मनाए कर प्रयास करो। देखो पूरा रिपोर्ट। उद्देश्य है कि हमनी में गाड़ी उड़ी चलाइला हमेशा हम सुरक्षित, मने भगवान के द्वारा से सुरक्षित चली के कि हम पूजा विश्वकर्मा कर ली। एकर उपलक्ष्य में हमनी मन सारा सार्वजनिक हमनी कर पूरा परिवार मने पार्किंग कर और सदस्य जितने बाहर कर हैं, सब पूजा उजा करके सब मने मने धूमधाम मना ली जे विश्वकर्मा पूजा जो साल में एक बार आवेला। तो आज हमनी गाड़ी हेले पूजा करेला कि जे गाड़ी में मने पूरा साल तो हमने गाड़ी पर चढ़ीला, गाड़ी के जो मान्यता दिली कि हमने पूजा करे के चाहिए के हमने पूजा कर ली। ई प्लस में पूरा धूमधाम मना थी। तो आज ये पूजा ऐसा नहीं कि जो साल में जो गाड़ी के मने तो देख पड़े सब सब तो का कहने के शुभ शुभ गाड़ी के धोआ धोई करके हमने पूजा कर ली। तो आज पूजा कर ली, बहुत खुशी लगा थे। विश्वकर्मा पूजा साल में एक ही बार आवेला। हाँ, साल में एक बार आवेला। पूजा उजा करके हमने माने सब एंजॉय करा थी, हाँ। केकर जरिए ई प्रोग्राम का आयोजन करल रहा है कर दिन? आज हमनी कर पार्किंग में जे छोड़ा मन है, सार्वजनिक पूजा कर ली हमनी मन जे हमनी सबे आज कमेटी कर मोय है और मेंबरशिप हमनी कर जितना ही आई सब मेंबरशिप है। हाँ, तो जन पूजा उजा कर ली, बहुत सुंदर लग। हमनी कर लगे महिला हमने तो गला ये प्रशांत खलको हो गला, यहाँ अरविंद और बाकी बात हमने जितने सब आई सार्वजनिक पूजा में, हमने सब कमेटी में आई। तब बहुत अच्छा लगल हमने की पूजा उजा करके रखे। फिर बहुत भीड़ रहे तो एखन तो सब शाम होते होते सब चल गए। तो आने वाले दिन और एक से अच्छा करके हम चेष्टा करत थी। साल से यहाँ पूजा करत थी। विश्वकर्मा पूजा का होत रहे नहीं जानते, लेकिन जखन हमने जाने के पूजा करत थी तो गाड़ी चढ़े सब बहुत सारा बारे कर भी गाड़ी आवेला, सब गाड़ी के हम पूजा उजा कर ली। पूजा उजा करने के बाद में ही हमने कर एक तो छोटका प्रोग्राम शाम टाइम बना ही, वो प्रोग्राम भी हमने करा। आज पूजा हमने कर पूरा पूरन होला। ये पूजा पंडित बोले, पूजा उजा करने के बाद में हम शामिल करके ओकर बाद में हमने मतलब जस्ट एंजॉय करा थी। कौन सा? निडवारस डिवीजन के। हाँ, ये तो रायबड़ी और डिवीजन के बीच में एक तो खाली स्थान है जे खेती, वहाँ हमने तो पार्किंग बने, वहाँ हमने एक तो गाड़ी पर से विश्वकर्मा पूजा कर ली। मोर नाम है कि संजीव तिर्की। कहाँ करे का? निडो डिवीजन करे कर मैं और हमने कर एकदम प्रेसिडेंट है हमने कर लकीराम कुछुआ और हमने के सेक्रेटरी के प्रशांत खलको और हमने कर प्रेसिडेंट है कि एक तो आरिफ अंसारी। तो ये सब हमने करके पूजा कर ली। ठीक है। मुख्य अतिथि में हमने नहीं बुला रही कि हमने एकदम जस्ट हमने कर ढेर सारा जमा रही हैं। अब गाँव वाला मन भी जमा रही और बारीकर भी जमा रही, चंगड़ा मन से भी आ रहे हैं। पूजा उजा करके सब पूजा उजा करके अपने लोडिंग में चल गए। तो हमने मन सबके ठहरे बैठे उठे एकदम पूजा उजा कर आके प्रसाद खिला के भेज दिली। तो का संदेश देवे के चाहला जी? ये संदेश देख चली कि पूजा हमने विश्वकर्मा है कि विश्वकर्मा पूजा के हमने करे के चाहिए प्रत्येक साल। गाड़ी के तो साल में एक बार हम सब प्रत्येक साल हमने मन गाड़ी तो यूज कर रही है, एक दिन हमने गाड़ी की हमने यूज नहीं करीला, क्योंकि धोई धोआ के सुरक्षित रहो गाड़ी और सुरक्षित हमने के वाहन तो हमने के कहीं भी जाओ, सुरक्षित सुरक्षित हमने के पहुँचाओ, घर में या बाहर में लेके जाइल, चला के जाइल, वह शांति भावना चाहिए हमने गाड़ी से।